राम राम जी सारयां ने, कैसे हो आप सब? उम्मीद करूँ आप सब बिल्कुल ठीक ठाक होगे। तो कई दिन हो गए अपनी वीडियो कोनी आण लाग रही, करीब 5-6 दिन तै। एतवार ने आई थी वीडियो, उसके बाद आज शुक्रवार हो गया, उस ताईं कोई वीडियो कोनी आई है भाई। तो कमेंट में भी पूछा गया है, मेरे तै पर्सनली भी पूछा गया कि भाई वीडियो क्यों नहीं डाल रहे, के दिक्कत होगी, कोई प्रॉब्लम होगी के, या फिर कोई और बात है, पूछ रहे हैं भाई। तो स्पेशल thanks बोलना चाहूँगी मैं, मेरी ननद है जो मोनिका, उसको, क्योंकि सबतै पहला उसने पूछी थी मेरे ताईं कि भाभी वीडियो क्यों नहीं डाल रही। और दूसरा पूछी थी मीनाक्षी यादव, ये भी ननद है। और तीसरा पूछी थी भाई रीना भाभी ने। तो सबको बहुत बहुत धन्यवाद भाई, आप सब ने अपना समझ के और पूछी मेरे तै कि भाई के प्रॉब्लम हो रही है, वीडियो क्यों नहीं आ रही। और कई बंदे भाई जिस तरह आप पूछ नहीं सके, मन में तो जरूर सोच रहे होंगे जो अपने रोज के व्लॉग देखने वाले हैं कि वीडियो क्यों नहीं आ रही, के बात होगी। तो तमने भी टाइटल थंबनेल तै अंदाजा लगा लिया होगा भाई किसे की डेथ हो गई है, लेकिन कुछ समझ में कोनी आया होगा किसका के कुछ हो गया। तो बता दूँ भाई तमने सारयां ने, यो जो पिछला एतवार गया है उस दिन मेरी नानी गुजर गई भाई। वैसे नानी हो तो रही थी 90 साल की, ज़्यादा बेशक हो, कम नहीं थी 90 तै, लेकिन घर में तै कोई बंदा जावे तो उसका दुख हो भाई, चाहे वो कितने ही साल का हो। इब जो मेरी मौसी होर हैं, सब तै बड्डी मेरी मौसी होर हैं, मेरी माँ होर में तै, मतलब मम्मा होर तै भी बड्डी, उनके तो भाई पोते पोतियां के भी बालक हो रहे हैं। तो इब आप मेरी नानी की एज का अंदाजा लगा सको कितनी थी। जो मेरी मम्मी है वा तो सारे बहन भाई हम सब तै छोटी थी, तो इतनी उम्र हो रही थी भाई नानी की। न्यू तो भाई देखो, उम्र पा के गई है, स्वर्ग में गई है। उम्र पा के जाओ, उस बरगी तो कोई बात ए कोनी होंदी, क्योंकि एक दिन तो सब ने जाणा है, अमर कोई कोनी रहंदा। ये जो गाभरू चोट लाग जावे है, घणे दुख तो इनका है भाई। ये सदा सदा लग तो कोई जिंदा रहंदा कोनी, तो एक न एक दिन तो सब ने जाणा ही है। वैसे मेरी माँ का बहुत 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 घणा सहारा था भाई, सारी ओड़ तै समझ सको तामी वे। दूसरा, जिस तरह बेशक पैसे का सहारा ना हो भाई, माँ का तो कह्या करे नै, मुँह भरया करे, माँ बोलदी है, तो वाए बात आगे जांदी, घरां बैठी पांदी, माँ पाओगे आगे, वा तो चीज ए न्यारी हो भाई, ठीक सै। घरां जाण की, मतलब माँ बाप हुआ बिना तो तम न्यू लगा लो कि आज कुछ परसेंट मन करेगा कि मैं पीहर चल्या जाऊँ अपने। तो बस वाए दिक्कत होगी, जब म्हारी माँ कानी देखां हाँ, तो दुख भी घणा आवे है भाई, के करां। लेकिन जब नानी कानी देखां हाँ, तो न्यू सोचां भाई चैन पाई है, ठीक सै, चलदे हाड पैरी चली गई, नी नाने की ढाल दुखी होके मरे। अर नाना मेरा भाई 6-7 साल खाट में रह के नै अर जब मरया था। और ऊपरले भी दुखी हो ले भाई, आप भी दुखी हो ले है, न्यू हाथां में राख्या करदे मेरे नाना ने तो, क्योंकि सर्द गर्म के कारण पैर जमा कंडम हो रहे थे। तो मेरी मामियां ने बेचारियां ने बतेरा करया है भाई, माम्यां ने बतेरा करया है, करण में कोई कसर नहीं छोड़ी। लेकिन नानी भी मेरी भाई 10 साल तै न्यू चाल रही है। 10 साल पहला म्हारे ब्याह धोरै सी न्यू होगी थी के ब्याह बेरा कोनी लिकड़न देवेगी, कोनी लिकड़न देवे, उसतै पहला ए शायद गुजर जावेगी। बस रोज न्यू एक एक दिन न्यू काढ्या करदे के बूढ़ी बेरा कोनी भाई ब्याह लिकड़न देगी, कोनी लिकड़न दे, या टेंशन रह्या करदी। क्योंकि मेरी नानी का आ गया था भाई अटैक का झटका उस टाइम पे, पहला झटका आया था वो अटैक का नहीं, पहला ठीक ठाक थी। उसके बाद अटैक का झटका आने के बाद शुगर वाली भी प्रॉब्लम हो गई थी नानी का। तो फिर जब पाछे न्यू बीमार सी, कुछ ना कुछ, कुछ ना कुछ हो ही गया। तो झटका आया था, उससे तो नानी ठीक ठाक हो गई थी भाई, सारा मतलब ट्रीटमेंट जो भी होया करे वो करवा दिया था। उसके बाद या शुगर वाली दिक्कत रहने लगी, परहेज भी बतेरे करया करदी। फिर 5-4 साल काढे, फिर लकवा आ गया भाई, एक हाथ और एक पाँ सुन्ने हो गए जमा। मतलब कई दिन के बाद मालिश मुलिश करके मामा हर ने, भाई हर ने थोड़ी ही ठीक करी, जुकर खुद के पायां पर हांडण फिरण जोगी हो जाए, इसी कर दी थी भाई। मैं उसका शुगर भी थी, और शुगर की वजह तै भाई जो और गोली दवाई लिया करदी, वह ज्यादा असर कोनी करया करदी। बेरा है जिसका शुगर की तकलीफ है उनने तो उसकी वजह तै वह दवाई असर कोनी करया करदी। फिर न्यूए सारी देही में दर्द होण लगे, क्योंकि एज बढ़ती जाओगी तो बीमारी तो घर करदी ए जाओगी भी, और शुगर तो घणी खतरनाक बीमारी सै। तो न्यूए जिस तरह पैरां में दर्द रहण लग गया, रात नै उचाटी हो जांदी पूरा शरीर में, पैरां में, मतलब दिन में चार चार पाँच पाँच छह छह गोली खा खा के दिन काढ़ना पड़या करदा। फेर 2-3 साल के बाद, मतलब के इब साल भर पहला सी एक बार फेर लकवा आ गया भाई, जिस हिस्से में आ रहा था ना, उसे हिस्से में फेर आ गया। फेर जमा और घणी दिक्कत होगी भाई। फेर बेचारा नै मालिश मुलिश करी, देसी दवाई दवाई, मतलब कहण का के परेशानी आला सा ए काम हो रहा था। नू जमा दूसरे का सहारा भी कोनी हो रही थी भाई, अर नू भी कोनी थी भाई, छड़ी छटाक थी, खूब हांडै थी, तो दुखी तो पाए रही थी घणी कसूती। दवाई दुई दुआई, फेर इब तो भाई जिस तरह देसी दवाई दुआ के ल्याए ना, वो डॉक्टर भी नू बोल्या, भाई ये दवाई है घणी गर्म है, अर इब ना तो इसका दवाई असर करै, किमे तो शुगर की वजह थी, किमे भाई एज ज्यादा हो रही थी, बोले ना दवाई असर करै भाई, तम इसकी घरां जितनी सेवा करी जाओ उतनी सेवा कर ल्यो, अर इसका दवाई कोनी लागै, तम क्यों इसका भीतर फूको भाई, घणी गर्म दवाई है, तम दवाई ना दुआ के ले जाओ, इसनै अपणा घर नै ले जाओ। लेकिन मेरी नानी का बहम था भाई, शायद मेरी नानी नै, शायद के मरण तै डर लाग्या करदा, तो मतलब थोड़ा हा नू हो जांदा ना के दर्द हो गया, तो भी नू कोनी भाई, गाम में तो किसी डॉक्टर नै बुला लिया, उस पै सुआ सावा लुआ लिया, गोली ले ली ना, सीधी नू कहा करदी, दादरी ले चालो भाई मन्नै तो, मतलब नू दूसरे का जी नै बचा दिया करदी के ठा के ले जाओ मन्नै मामा के। तो फेर जिस तरह नाट गया डॉक्टर दवाई देण तै, तो नू बोले, माँ यो तो दवाई कोनी देंदा। फेर नू बोली, ना भाई, मैं तो दवाई लूंगी, मर जा मैं तो। फेर ले गए भाई हिसार, हिसार तै जुकर वह भी डॉक्टर नू बोले कि मालिश मुलिश की दवाई ले जाओ भाई, इसकी दवाई दिवाण का कोई फायदा कोनी, दवाई दे दे के टाइम तै पहला मर जाओगी या, इसकी सेवा करी जा, जितने इसके सांस रह रहे हैं उतने तम इसनै सुथरी ढाळ ले लेण दो। फेर मालिश मुलिश की टूब ल्याए, उस तै भाई इसी होगी थी कि पाणी घाल देंदे तो आराम तै नहा लेंदी, जुकर बाथरूम में अपणा खाणा खुद तै खा लेंदी, बस बैठी रहंदी खाट पै, इसा हो गया था। थोड़ी दूर डोगा का सहारा मतलब हांड फिर भी लेंदी, इसा न्यू कोनी था कि भाई खाट में जाम हो गई थी, मतलब खुद खुद के काम खुद कर सकै थी, इसा हो गया था, इसी हो गई थी। इब ये डी ग्रुप आले पेपर चाल रहे थे भाई, तो सावन होर की थी छुट्टी स्कूलां की, क्योंकि उरे सेंटर भी आ रहे थे, जुकर इनके मैडम मास्टर थे, उनके ही पेपर थे भाई। तो मेरी मम्मी नै बेरा पाट गया इसकी छुट्टी हो रही है, तो बालक कुण सा घर नै था ए कोनी। फेर मेरी मम्मी नै बोली, इसनै सावन नै छोड़ दे, छोड़ जाओ उरे, मतलब इसका सहारा रह लूंगी भाई, बालक का सहारा ए फर्क हो, बालक का सहारा रोटी पोई खा ले, टेम कट जा बालक का सहारा, नू बोली उरे छोड़ दे इसनै। तो सावन छोड़ दिया हमने उरे, छोड़ आए थे उसनै सावन नै। मखा भाई इसती दशहरा आले दिन लियावांगे, दशहरा तै अगला दिन स्कूल लागेगा इनका। फेर एतवार नै सांझ नै सी सावन नै फोन करया भाई उरे मेरे धोरे, मतलब मेरे आले फोन पै फोन मिलाया, तो मैं ठाण कोनी पाई, मैं काम लाग रही थी, मैं एक बार कपड़े धो ल्यूं, फेर देखूंगी किसका फोन है। तो उन्नै प्रधान जी आले पै करया, उन पै वे नू बोले कि एक बार फोन आया सावन का, सावन तै बात कर ले। सावन नै आपके पापा ताईं तो किम्मे कोनी बताई। तो मन्नै लिया भाई फोन, मन्नै लिया जब नू बोल्या, मम्मी, बोल्या, नानी रोवै है। म्हारे बेटा के हो गया? किसे नै किमे कह दी भाई, किसे का लड़ाई झगड़ा हो गया, के बात होगी? बोल्या, मम्मी, मन्नै तो नू कोनी बेरा। मैं, और कुण सै? बोल्या, कोई कोनी मम्मी, मैं सूं अर मेरी नानी सै। मैं, तेरी नानी शीला अर पूजा कित गई? बोल्या, वो तो उड़ै ही है। मैं, भाई तेरी नानी तै बात करा दे एक बार मेरी। मेरी मम्मी नै लिया भाई फोन, देखो न्यू माँ चली जा भाई, चाहे कितनी उम्र की हो, माँ बाप तो बालकां खातर बूढ़े कोनी होंदे, अर माँ बाप खातर बालक बड्डे कोनी होंदे। तो न्यू ए बस मेरी मम्मी भी जोर जोर की न्यू ए फोन में रोणे लाग रही थी। तो फेर बात जुकर जो भी थी वा बताण कोनी पाई कि के कुछ हो गया। तो भाई मन्नै मखा सावन नै फोन दे, उल्टा सावन नै फोन ले लिया। मखा बेटा जा बेबे नै बुला ल्या, क्योंकि घर नै कोनी थे ना, तो मेरी माँ थी भाई घर नै। मेरी माँ अर मेरा भाई गोगिया है जो वह खापड़वास जा रहे थे मेरे दादा के, अर ज्योति अर पोनी वह जा रहे थे भाई मिन्नी के, और घर नै थे बस मेरी काकी, मेरी मम्मी अर पूजा। मेरा काका भी किते बाहर जा रहा था, तो वह दोनों जुकर पूजा अर मेरी काकी तो वह पाले में थी, अर मेरी मम्मी अर सावन उरे नै थे। फेर मखा बेटा जा उन्नै बुला के ल्या, उन्नै बुला के ल्याया तो फेर उन्नै बताई भाई मेरे ती अक न्यू न्यू बात होगी। मतलब मेरी मम्मी पै उन्नै पूछी, पहला तो उन्नै मेरे तै पूछी है फोन में, मेरी मम्मी तो बतावै कोनी थी के हो गया, लेकिन जिब माँ नू रोंदी हो भाई तो चाहे बात का बेशक तै ना बेरा हो, नू खुद ही अपने आप पे आंख्यां में तै आंसू निकलण लाग जा हैं। तो मेरी काकी नै सीधा मतलब सावन के धोरे फोन चालण लाग रहा था, वो फोन चालदा मैं बुला के ल्याया, नू बोली, मोनिका के हो गया है? माँ मन्नै कोनी बेरा के हो गया ना, मेरी मम्मी नै बूझ जा किन्नै के हो रहा, वा रोण लाग रही है। फिर मेरी मम्मी नै बताई, जब उसनै मेरे ती बताई भाई, अर फिर मखा ले मैं आऊँ हूँ, क्योंकि मेरी काकी है ना भाई, ज्यूकर मेरी काकी का बालकां जिसा सुभाव है, उसकै ना बस की बात कोनी होंदी। ज्यूकर न्यू इसा कोई रोंदा दिख जाए या फेर किसे का चोट फेट हो जाए तो उसकै न्यू बस की बात कोनी, अर मेरी माँ घरां कोनी, तो न्यू मतलब न्यू है उसकी, न्यू शरीर काम्बण लाग जाए, किसे की किमे हो जाए, इसा कुछ देख लेवै तो, किसे नै रोंदा देख लिया, किसे का चोट चाट आला वो हो जाए, उसकै बस की बात कोनी जमा भी। फेर मखा ठीक सै, मैं आऊँ सूं एक बार। फेर भाई हम गए उरै तै, मैं गई अर लखन जी गए। मेरी माँ धोरै मन्नै फोन करया, मखा माँ आ जा तू, न्यू न्यू भाई मेरी नानी गुजर गई। फेर मेरी माँ अर गोगिया उड़ै तै आए अर ज्योति अर पोनी जा रहे थे मिन्नी कै, उन धोरै फोन करया। भाई सारा की भाजड़ पड़ गई एकदम, के करां, न्यू चिंता हो जा है। मखा कदे एकली सै, किमे हो जा तो मुश्किल हो जाएगी, वा तो बूढ़ी लुगाई थी भाई। फेर हम गए उड़ै, हम सारा तै पहला पहुँच लिए थे भाई, क्योंकि मैं लोवै हूँ सारा तै। फेर मेरी माँ होर भी आ गए थे, 5 एक बजे ती मिन्नी होर भी आ गए थे। फेर उल्टे आए हम सांझ नै आड़ै, अर काल बिस्पतवार नै भाई मुकाण जाके आए हाँ मेरी नानी की। काज करया कोनी भाई, काज क्यों कोनी करया, क्योंकि गाभरू तो मामा जा रहा है आगै, मेरा पापा जा रहा है भाई। तो देखो ये चीज शोभा कोनी देंदी। कहण नै तो भाई देखो दुनिया सारी ढाल की है, न्यू कहणिये भी हैं, खर्चे तै डरदे नै कोनी करया, अर करदे तो उस बळे भी न्यू कहणिये थे, काल गाभरू भाई मरया है, इसनै के दिखै कोनी थी। तो इस करके भाई कोनी करया। मेरी नानी भी ज्यूकर न्यू कह्या करदी, इब मेरी मम्मी बतावै थी, मेरी मामी होर भी बतावै थी कि न्यू बोली, भाई मेरे लाडू लूडू ना बना दियो, देखो मेरे पाप ना चढ़ाइयो भाई, जमाई मेरा जा रहा, बेटा मेरा जा रहा, भाई मैं मतलब मेरा काज करवा के राजी कोनी, जो मेरा काज में तम लगाओ ना मेरी छोरियां नै दे दियो वो, बस मेरे नाम के न्यू लाडू ना बनाइयो भाई। अर मतलब नै न्यू कह दियो भाई छोरियां नै सारे कोई भी रो नी गा, नी तो मेरी गति कोनी होवेगी। तो काज भी करदे भाई खूब सुथरी ढाल, नाने का भी करया था, लेकिन या काणी मांड हो रही थी मामा आली अर मेरे पापा आली, तो इस करके नै बस काज करया कोनी। फेर ज्यूकर छोरियां की रिश्तेदारी जावै थे उनकी मानता नै तो करया करें भाई, ज्यूकर सारया नै पीसे दिया करें वो सारा करण लाग रहे थे, क्योंकि वे बूढ़े ठेरे का हिसाब तै वो भी करणा पड़े सै। तो सारा हिसाब किताब आपका ठीक कर राख्या था उननै। तो मरदी मरदी नै तो 10 साल हो लिए थे भाई, लेकिन मौत की कोई OTP कोनी आया करै, आवै जब एकदम ठा ले जाया करै सीधी। तो आगै तै बुलावा नहीं आवै जब ताईं माणस बंदा जावै कोनी, अर जावै भी क्यूकर भाई, जब अगली कै बेटे का अर जमाई का दुख देखणा लिख राख्या था, तो उसतै पहला उसका जी क्यूकर लिकड़ जा। जो जिस बंदे नै जो दुख देखणा लिख राख्या है उस उम्र में, वो देखेगा भाई। आपां नै भी जो दुख देखणे लिख राखे हैं जितने, वह देखणे पड़ेंगे। अर जाणा एक बार सब नै है भाई, आपणा भी कोनी बेरा कद 1 मिनट में किस टाइम जी लिकड़ जा, इस चीज का किसे नै कोई कोनी बेरा हुंदा। तो बस यो होया भाई नानी गेल भी। ठीक ठाक थी, रात नै रोटी खा के सोई थी। रात नै 11, 11:30 बजे सी, मतलब मामी सूती थी धोरै, मामी न्यू बोली, भाई मेरी छाती में दर्द हो रहा है, एक बार खड़ी हो, मन्नै गोली दे। मामी नै गोली दे दी भाई। फेर बोल्या, माँ आराम होया किमे, चाह बना दूँ? बोल्या, ना चाह ना बना, मेरा दर्द घणा हो रहा है। फेर मेरी मामी नै भाई मेरा मामा बोल लिया, ज्यूकर कदे ज्यादा दिक्कत हो जाए भाई, और कुछ तो ना हो गया है। मामा आया, बोल्या, माँ के हो गया? बोल्या, भाई मेरी छाती दुखै है। लेकिन नानी कै है ना वो अटैक का झटका है, पाछै छाती में दर्द रहा है करदा, कई बार हो जाया करदा, ज्यूकर गोली ले लेंदी तो ठीक हो जांदा। सारे टेस्ट टेस्ट भी करवा लिए थे, न्यू तो ठीक ठाक थी बिल्कुल। डॉक्टर कै दिखाण में अर भाई जो घर नै सेवा पाणी आपका हाथी करण में, वो मेरे मामे मामियां नै कसर नी छोड़ी जमा भी। तो फेर भाई भाई ठाया कि भाई गाड़ी गुड्डी काढो भाई, माँ नै ले चालांगे, दर्द ज्यादा हो रहा है, कदे दिक्कत हो जावे। फेर ले गए भाई घर तै, अर घर तै हॉस्पिटल में ले गए। हॉस्पिटल के अंदर भी कोनी बड़ी थी, जब भी मतलब जी लिकड़ लिया था बाहरने। डॉक्टर बुलाया भाई, डॉक्टर नाट गया कि इसमें किमे कोनी रह रहा। तो अटैक का तीसरा झटका है, हार्ट फेल लगा लियो, हार्ट अटैक का आखिरी झटका है। तो यो ही होया था भाई, और कुछ कोनी होया। न्यू देखां तो भाई तीर्थ थी वा तो, आई में गई सै, आई में तो सब जाओ, देखो जाणा एक दिन सब नै है। लेकिन म्हारी माँ कान तो देखां जब दुख भी भतेरा हो है भाई। ज्यूकर बाबू गया था, माँ थी या एक सहारा रह रहा था भाई, मेरा पापा भी कोनी, तो माँ कान तो न्यू देखां जब घणा दुख आवे है कि माँ थी वा बैठी थी इसकी कोई दिन। भाई के करां, सदा सदा ताईं तो किसे का सहारा कोनी रहा करै। बाकी भाई भाभी भतेरे अच्छे हैं, कदे मेरी माँ नै न्यू कोनी बेरा पाटण दिया कड़े तै के हो है, अर आगे भी कोनी पाटण दे। भाई नानी का भी न्यू भतेरा सहारा था पीसे की ओड़ तै भी, क्योंकि दो दो सरकारी नौकरी थी। मेरा नाना पहले मिल में था और उसके बाद फेर फौज तै रिटायर होके आ रहा था, तो दो दो तनख्वाह लिया करदी। मेरी माँ सारया में छोटी है, अर किमे फेर भैया पापा आली हो रही थी, तो खूब सहारा लाया करदी, कहण का मतलब है। तो बस यो एक कारण था भाई, इसे कारण अपनी वीडियो कोनी आण पा रही थी। नानी का कारण है, मेरा जी कोन करै था वीडियो बनाने नै। फिर मैं कई दिन हो गए, तो सारे जने पूछण लाग गे, एक बार बता दूँ भाई, बेशक तो बूढ़ी लुगाई हो, लेकिन है ना, मन राजी कोन रहंदा उस चीज़ तै। क्योंकि भाई माँ वाली बात दिमाग में रही जावा है, और माँ थी के भाई सारा तो म्हारे लग भी था, मेरी नानी का सारी चीज़ां का जुकर। तो माँ नै न्यू देखा दुखी हुई तो दुख भी हो है भाई, इसे करके वीडियो कोनी आण पा रही थी। तो या बात थी जो बताई है थारे ताईं। राम राम सारयां नै।